पूजा के दिन बा, अभिले तोहनी के भोर नइखे भइल। का भइलो, काहे रुआ तारू? बताई मम्मी जी, हमार छोटकी अरियन के लोग बहुत ताना मारतारी सन। हमार बाल बच्चा नहीं खे तो का हम छठ पूजा नहीं खे कर सकत? रउए बताई, जेकर बाल बच्चा ना रहेला उ छठ पूजा ना करेले। अरे ई बाजिर कुलछनी आइल बिया रे, देखो सन एजा रोवतिया। माई कैसन बोला तारू? हां तो कैसे बोली? पूजा करे जाएम तो जाइए मत। हट यहाँ से हट बोलते बा, रउआ काहे बोलतानी? उहे कहो तानी जाइए मत, पूजा तोरा नहीं खे करे के। हे छोटी मैया, काहे ऐसन करलू? का हो गइल हो, काहे रुआ तारू? ए जी, हम माई ना बन सकीले त में हमार कौन गलती बा? अरे माई बनबू, काहे ना बनबू, सब ऊपर वालों के हाथ में बा। अही से हम छोट करेला चाहतानी ताकि छोटी मैया हमार गोद भर दे। देखी ना, सब छोट करत तारे, हमहू कहनी छोट करम तब मम्मी जी हमरा लात मार के भगा देले बिया। तू टेंशन ना ला, तू छोट करबू। केकरा खातिर छोट करी जी? जब गोदे सुन पड़ल बा तो केकरा खातिर गोदी भरी? तू चुप और चल छठ के तैयारी कर। अरे मोटकी जीजी, अभी ले पकवान नहीं खे बनल। मोटकी जीजी, गन्ना ले आवे के कहनी, हम ले आईनी। पकवान अब ही ले पकावल नहीं खे गईल। हाँ हाँ होखे वाला बा। हे बड़की जीजी, पकवान पक गईल बा का? मोरे ई कुलछनी किधर से आइल बिया रे? इहाँ छठी मैया के पकवान पकता, तू इहाँ से चल जा। का भइल बड़की दीदी, रउआ काहे ऐसे बोलतानी? हाँ फिर काहे ना कहब, ई बंजर मेहरारू इहाँ का करत बिया? ऐसन मत कही, आज गोद खाली बा तो कल भरबे करी। छठी मैया जरूर कृपा करिए। रउआ दोनों जने जाई यहाँ से। चली जी, यहाँ से चली। रउआ सबे आ गइल बानी? हाँ, हमनी के सब केहू यहाँ बानी जा। चली पूजा शुरू कर दी, ओकरा बाद घाट पर भी जाए के बा। पहिले पहिले हम कइनी छठी मैया बरते तोहार, छठी मैया बरते तोहार, करिह क्षमा छठी मैया, भूले चूके गलती हमार, भूले चूके गलती हमार। गोदी के बलकवा के दीह छठी मैया ममता दुलार, छठी मैया ममता दुलार। पिया के सनहिया बनहिया, मैया दीह सुखे सार, मैया दीह सुखे सार। नारियल के रवा घदवा, साजले नदिया किनार, साजले नदिया किनार। सुनिह अर्ज छठी मैया, बढ़े कुल परिवार। घाट सजवली मनोहर, मैया तोरा भगती अपार। लिही ए अर्गे मैया, दीही न आशीष हजार। पहिले पहिले हम कइनी छठी मैया बरते तोहार, करिह क्षमा छठी मैया, भूले चूके गलती हमार। अरे दैया रे, ई कल मुही यहाँ का करत बिया? मम्मी जी, हमू छठ करम मम्मी जी, ताकि छठी मैया हमार गोद भर दे। बड़ा आइल बिया छठ करे वाली। ए माँ जी, पूजा तो खत्म हो गई, अब घाट पर चली। चलो सब घाट पर चल जाओ। चली दीदी, जल्दी जल्दी चली, ना तो सूरज डूब जाई। हे बच्ची, देखो देखो, ई कुलछनी भी यहाँ पूजा करे आइल बिया। मम्मी जी, काहे ऐसन बोलत बानी? हम छठी मैया के पूजा करब और गोदी मांगब। अरे जी करी ले तुहसे खोचा फैलाई के, भरदन छठी माई खोचा हमारे हो
वरदाना छठी माई खोचा हमार हो। बबुआ जे रहीते त माई माई कहीते, इहे एगो आसरा ना पूरल हो। दुनिया के ए छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछ ना जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछ ना जुड़ल हो। के लेके जाई हो माथे पर दुआरवा, के ई करी पियरी ओहार। बिलखी बिलखी रोबे घाटे बझनिया, छठी मैया सुनली गोहार। ओ छठी मैया सुनली गोहार। घाटे कोसी भरती आदित्य नाम, लागल असरवा के तूरल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछ ना जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछ ना जुड़ल हो। सुनली पुकार मैया भर दी गोदी हमार, के लेके जाई हो माथे पे दौड़वा, के ई करी हो पियरी ओहार। बिलखी बिलखी रोवे घाटे बझनिया, छठी माई सुनेली गोहार। घाटे कोसी भरती आदित्य नाम, लागल असरेवा के तूरल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछो ना जुड़ल हो। सुनेली पुकार मैया बड़े दी गोदी मैया, सबे बेबरत करता कोसिया के भरता। देखी नैना ढारे हमारे लोड़, हंसी हंसी दुनिया हो कहता बझनिया हो। सुनी मन पवने होला थोड़, अरुण बिहारी अर्ज करे दुआरी। अर्जी न तोहरा माँ जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछो ना जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछो ना जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ देलू, हमरा ला कुछो ना जुड़ल हो। हे छुटकी चुप हो जा, ना रुआ, छठी माई तोहार बात जरूर सुनी। हाँ छुटकी दुल्हन चुप हो जा, छठी माई तोहार गोदी जरूर भरी। ए दीदी चुप हो जाई, छठी माई तोहार गोदी जरूर भर दी, चुप हो जाई। हे छठी माई तोरा से अर्जी बा कि छुटकी के गोद भर दी। हमार परिवार पर कृपा बनाई रखिए छठी माई, और हमार सुहाग के उम्र लंबा दीही। हे छठी माई कृपा करी, हमार परिवार हंसत रहे खिलत रहे, हमेशा यूं ही मुस्कुरावत रहे। और का मांगिए छठी माई, बस इतना ही कृपा करम। हाँ छठी माई छुटकी दीदी की जल्द से जल्द गोद भर दीही, ओकरो गोदी में एक नन्ना मुन्ना सा लड़का दे दीही, ताकि कोई ओकरा के बाज ना कहे। हे छठी माई हम सब के अर्जी सुन ली रहुआ, और हमार गोद भर दी, सुनी गोद के हरी भरी कर दीही। एक अर्जी बा छठी मैया, हमारा जितना भी सब्सक्राइबर बा सबके ज़िंदगी में खुशी दी, सब खुश रहे, और का मांगी बस इतना ही कृपा करियो। तो दोस्तों रउआ सबके वीडियो कैसन लागल कमेंट में ज़रूर बताई, आगे शेयर जरूर करी। अगला वीडियो मिलम, तब तक के लिए धन्यवाद।